रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। बहरा से आजा पिया जल्दी तू घरवा जी। बहरा से आजा पिया जल्दी तू घरवा जी। जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। लागो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। 10 दिन नहीं होलौ हमारा आवल सुन बहरवा गे। 10 दिन नहीं होलौ हमारा आवल सुन बहरवा गे। हेगे कहि से के हम अइयौ धानी मोहलै ना तू घरवा गे। हेगे कहि से के हम अइयौ धानी मोहलै ना तू घरवा गे। लागो हो न मन हमर जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। कहि से के हम अइयौ धानी जिला गो हो न मन हमर मिक्स बाय शैलेंद्र बाबू। जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। गबन कराई पिया गइल तू बहरवा। सुना सुना लागो हजी तोहरा बिनु दुआरवा। ए जी हजी तोहरा बिनु दुआरवा। हक मजा पूरी नहीं कमाई बहु कहाँ से खाई भी। अच्छा। बाल बच्चा हो तो फिर कहवा से पढ़ाई। एते नहीं सोच पिया कोरोना बहनवा जी। एते नहीं सोच पिया कोरोना बहनवा जी। जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। लागो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। लागो हो न मन हमर जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। कहि से के हम अइयौ धानी जिला गो हो न मन हमर जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। तोहरा देखेले हमर तरसो हो नयना। छुट्टी लेके जल्दी घरे आबय सजनवा। अजी आ जल्दी हाँ हाँ करे नहीं जिद धनी मानी लेना बात गे। कुछ दिन रुकै फिर हम रहबो तोरे साथ गे। राइटर यमन पिया दे दधियनवा जी। सोनू अखिलेश पिया दे दधियनवा जी। जिला गो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। लागो हो न मन हमर तुहको हो परनवा जी। माँ प्रति